आप सभी बिहार के रहे वाला, बिहार के पसंद करे वाला के बिहार दिवस पे हार्दिक शुभकामना बा। आज के दिन 110 साल पहले 1912 में बंगाल से अलग होकर सबसे पहले बिहार बनल है। उसके बाद 1935 में बिहार से अलग होकर उड़ीसा बनल, फिर 2000 में बिहार से अलग होकर झारखंड बनल। बिहार के जौन आज वर्तमान स्थिति बा और जौन बिहार पहले के रहे उसमें काफ़ी अंतर बा। आज बिहार के जौन स्थिति बा पहले के अपेक्षा बहुत ही खराब और दयनीय बा। जैसे बिहार सबसे पहले पूरे विश्व को सबसे पहला गणतंत्र दिले रहे जौन वैशाली जिला से शुरू भइल। बिहार के ही रहे वाला रहनी गणित के जनक आर्यभट्ट जी, जना वहाँ के शून्य के खोज कैनी। भारत के एगो महान शासक सम्राट अशोक के नाम से प्रसिद्ध वहाँ के भी बिहार के रहे वाला रहे। बिहार पूरा विश्व के दूगो धर्म दिहलस, जैन धर्म और बौद्ध धर्म के नाम से। जो बिहार में ही विश्व के सबसे पहला विश्वविद्यालय नालंदा विश्वविद्यालय बा। राजनीति और कूटनीति के पाठ पढ़ावे वाला चाणक्य जी भी बिहार के ही रहनी। सिख के अंतिम गुरु गुरु गोविंद सिंह जी भी, रामायण के रचयिता वाल्मीकि जी भी बिहार से ही रहनी। सर्जरी के जनक सुश्रुत जी भी बिहार के रहनी। बिहार के जौन भी स्थिति आज बाटे ओकरा खातिर कहीं ना कहीं हमनी के खुद जिम्मेवार बा। स्थिति आज बिहार के बा, इन सब चीज़ से हमनी के हट के कुछ ऐसा कोशिश करे के बा जब बिहार फिर से अपन सफलता के सबसे ऊंचाई पर शिखर पे पहुँचे, बिहार के फिर से नाम होके। पुनः एक बार आप सबके बिहार दिवस के हार्दिक शुभकामना देते हुए धन्यवाद। हम नीतीश पाठक। जय बिहार, जय बिहार।